भाई सटन बाहर हो मुत मटन जुगर देखो सटन बाहर आज्ञा महुल की छाड़ी पिउची बाकेड़ी आज्ञा महुल की छाड़ी पिउची बाकेड़ी चालू चिनी सकू मोरी देखो सटन बाहर सोना हरी जाऊची पलाना भाई आगे हातरे बोतल हेउची मातल आगे हातरे बोतल हेउची मातल आगे सोना हे बाट पड़ी जाऊची रंगवती मोर भारी जा मत करे रंग पानी मोर भारी अपना आज्ञा मठरे खाई खटरे सेउची जोहार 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 आज्ञा सोनिया आज्ञा हल्ली हल्ली सारे ढेंढे का अरे कोण जायतलू आज्ञा कालकाटा जायतली कालकाटा कालकाटा जायतलू आज्ञा अरे कालकाटा कोण करचू चाकरी सारे चाकरी करचू कालकाटा रे आज्ञा अरे की चाकरी रे बो आज्ञा ये पैंट शर्ट सिलाई करचू आज्ञा केते टका को दरमा करचू दरमा 5600 सारे रूम भड़ा जाई की आज्ञा खोराक भोगर सबु कटी की सारे सब कटे की 5500 बळुची आज्ञा भलो कथा अरे सोनिया आज्ञा कोना छी अरे तोरा आउ को ना छी ना खाली सोनिया मोर केते गुडे ना छी सारे नहीं कहलू ए कहू जेबे आपण सुनंदु आ करे मन मोटे कालिया करे मन मोटे खटिया करे बहुता डाकती के करे बनिया ना मोटे आ बापा डाकती के हे बापा डाकती आ बुढ़ी मां हम दे उठला कारू बापा डाकती के रू उत्सव नाम मोहर आज्ञा अब कहबी केते है आज्ञा कहबी केते अब कैसे तारा जे तुम नाम सते आज्ञा कहबी केते आज्ञा हां और उत्सव नाम मोहर नब नागरी है से तो नब नागरी ताकू छाड़ी गली मोहली विदेश करी है से तो नब नागरी अरे पुआ आज्ञा अरे एई सब तोर ना गुडी को आज्ञा आपन पुरो फकीरा ना थला आज्ञा पुरो फकीरा ना को थिला आज्ञा फकीरा ना हां आज्ञा हां हमो नाम फकीरा हरि पाता को
ତାକୁ ପିଏ ଛାଡ଼ି ଆଜ୍ଞା ହଁ ପଛ ବାଉଁଶିଆ କୋଲା ପଛ ବାଉଁଶିଆ କୋଲା ବଳୁଛି ଆଜ୍ଞା କହନୁ ଆମ ଘରେ ସୁନା ଗରି ବସିଥିବ ଆଜ୍ଞା ମୋ ଘରେ ସୁନା ଗରି ସାରେ ବସୁଥିବ ମନ ଆଜ୍ଞା ହଁ ମନ ମାରି ବଇଥବ ସିଏ ତାହେଲେ ଏତେ ଗୁଡ଼ିଏ ନାଁ ଥିଲା ତୋର ନା ଆଜ୍ଞା ବୁଝ ନା ସନିଆ ଆଜ୍ଞା କହୁନାହାନ୍ତି ଆଜି ଏ ବଗଲ ଗ୍ରାମକୁ ଈଶ୍ୱର ପାର୍ବତୀ ନିଜେ କରିଛନ୍ତି ଆଜ୍ଞା ତୁ ଯଦି ଟିକେ ରାସ୍ତା ସଫା କରନ୍ତୁ ସାରେ ଦେଖୁଛନ୍ତି ତ ମୋ ଅବସ୍ଥାକୁ ସାରେ କଣ ହେଇଛି କି ତୋର ମୁଁ ଆଉ ହୋସରେ ଅଛି ସାରେ ହୋସରେ ନାଉ ନାଇଁ ନାଇଁ ସାରେ ମୁଁ ଆଉ ହୋସରେ ନାଇଁ ସାରେ ତାହେଲେ କେମିତି ଗାଁ କାମ ହବ ଆଜ୍ଞା କେମିତି କାମ ହବ କାମ ହବ ସାରେ ହବନି କଣ ପାଇଁ କେମିତି ଦେହକୁ କାମ ନାନୀଙ୍କ ହାଟକୁ ଏ ପୁଅ ଆଜ୍ଞା ତାହେଲେ କହୁନୁ କେମିତି କାମ ହବ ଅଛନ୍ତି ଆମ ଘର ମାଇକିନା ମାଇକିନା ଅଛନ୍ତି ତମ ଘରେ ଆଜ୍ଞା ତମ ଗାଁରେ ବି ମାଇକିନା କାମ କଲେଣି ନାଇଁ ନାଇଁ ସାରେ ମୋ ସ୍ତ୍ରୀ ଅଛି ଓହୋ ସିଏ ବି ଆସୁଛନ୍ତି କରିବା ପାଇଁ ଆଜ୍ଞା କାମ ଆଜ୍ଞା କାହିଁ ସେବା କରିବ କଣ ହେଇଯାଉଛି ଲୁଗାପଟା ପାଇବ ଯିବ ଆଉ ହଁ ହଁ ହଉ ହଉ ଆଜ୍ଞା ଏବେ କଣ କରିବା ତାଙ୍କୁ ଡକେଇବା ଡାକୁନାହାନ୍ତି ଆପଣ କାହିଁ ତୁ ଟିକେ ଡାକିବୁ ନା ତୁ ଟିକେ ମୁଁ କେମିତି ଡାକିବି ମୋ ନାଇଁ ଆପଣ ଟିକେ ଡାକିଦେଲେ ଭଲ ହୁଅନ୍ତା ତୁ କେତେ ବଦମାସ ଟାକିରେ ମୁଁ ଏତେ ଦିନ ହେଲା ଆଇଛି ତ କାଳେ ଚିହ୍ନି ପାରିଲେ ନ ଚିହ୍ନି ପାରିଲେ ଆପଣ ଟିକେ ଡାକିଲେ ତାହେଲେ ମୁଁ ଡାକିଲେ ତୁ କିଛି ଖରାପ ହେଇପଡୁ ତ ନାଇଁ ସାର୍ ଡାକନ୍ତୁ ଆରେ ସନ୍ଧ୍ୟା ତା ନାଁଟା କଣ ତା ନାଁଟା ସାର୍ ଟିକେ ମନେ ପଡୁନି ଭାବିକି କହୁଛି ସାର୍ ଆମେ ଭାବିଲୁ ଆଜ୍ଞା ଭାବୁଛି ସାର୍